नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त आज की खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर दूगो फिल्म के लेके एगो भारी बवाल पैदा हो रहल बा। आज तक ता हिट मशीन के गाना ही एक दिन में दू दू गो चार चार गो रिलीज होत रहे, लेकिन अब ई स्थिति आ चुकल बा कि एगो तो हर हफ्ता उनकर फिल्म रिलीज हो रहल बा। ओहू में अब एके दिन उनकर दूगो फिल्म के रिलीज डेट अनाउंसमेंट कर दिया गया बा। जैसन कि आप सब जाना तानी, ये साल दशहरा यानी कि दुर्गा पूजा के शुभ अवसर पर खेसारी लाल यादव जी के दूगो फिल्म के रिलीज खातिर तैयार कल गया बा। पहला फिल्म बा लिट्टी चोखा और दूसरा फिल्म बा प्यार किया तो निभाना। दोनों ही फिल्म में खेसारी लाल यादव और काजल राघवानी के जोड़ी बा। फिल्म के डायरेक्टर प्रोड्यूसर अलग अलग बाड़े दोनों के, जहां पर लिट्टी चोखा फिल्म के प्रोड्यूसर बड़े प्रदीप कुमार शर्मा और डायरेक्टर बड़े पराग पाटिल। उन्हें प्यार किया तो निभाना फिल्म के जो डायरेक्टर बड़े वो रजनीश मिश्रा जी बड़े और प्रोड्यूसर अभय सिन्हा जी बड़े। पूरा टीम अलग बा। एकर लिट्टी चोखा के शूटिंग जहां उत्तर प्रदेश में भइल बा, उन्हें साथ प्यार निभाना के जोन शूटिंग बा वो लंदन में भइल बा। और दोनों ही फिल्म रोमांटिक भी बा और सस्पेंस भी बा। बाकी आप लोगन खातिर जोन सबसे बड़ा कड़ा चुनौती बा वही बा कि एक साथ ये दोनों फिल्म सिनेमा हॉल में रिलीज होके वाला बाड़ी ये साल दुर्गा पूजा पर, यानी कि अगला महीना 14 तारीख के आसपास। तो दर्शक लोग ये चाहतारी कि जोन एगो फिल्म बा ओकर रिलीज डेट टाल दियल जाओ और ऊ बदल दियल जाओ। और आप लोगन के बता दी कि जो सबसे ज़्यादा दर्शक लोग चाह रहा बाड़े कि दुर्गा पूजा पर कोनो फिल्म रिलीज होके, तो वो फिल्म के नाम बा लिट्टी चोखा। तो हम लिट्टी चोखा के मेकर्स और जोन दूसरा फिल्म बा अभय सिन्हा जी से रिक्वेस्ट करेला चाहतानी कि आप अपन फिल्म के थोड़ा आगे पीछे एडजस्ट कर ली, एक एगो फिल्म के रिलीज करी। और अगर दर्शक लोगन के डिमांड के ध्यान रखी तो लिट्टी चोखा के पहले रिलीज होके दी, कैसे कि वो काफ़ी दिन से अटकल बा। ट्रेलर भी काफ़ी दिन पहले आ चुकल बा, जबकि दूसरा फिल्म के अभी ट्रेलर ना आयल बा, सिर्फ और सिर्फ पोस्टर आयल बा। एक ट्रेलर अभी रोक ली, ओके छठ पूजा चाहे दिवाली में रिलीज कर ले आप लोग, एक महीना के समय आप लोगन के मिल जाई। तो यह बात हमें ई वीडियो में कहे के रहे। बाकी आप लोगन के का कहना बा कमेंट में बताई, और कौन फिल्म पहले रिलीज होके चाहिए इहो कमेंट में बताई। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।